दवले लेखा पद्दा पद्दा नू नम्है मझी नू प्रार्थना सभा मना हेलरकी रई, झंडा गड़ी मना रई, जितना भी बरचका रअदर धर्म अगुवा, गायकर, एंग्है तहे दिल ती होरमारिन जय धर्मेस, जय धर्मेस, जय धर्मेस, जय करम बाबा, जय करम बाबा। हे भाई बहिन बगरो, नीम एरा लगदर कि इन्ना राजी पार्टी एका लेखे बदरआ लगी, इन्ना कुँड़ुख़ आदिवासी समाज एका इज्जु अज्जु भटकरआ लगी, एन्ने लेखा बेड़ा नू नम्है मझी नू एका लेखे नम्है चाला आयो धर्मेस बाबा, एका लेखे नम्है धर्म बाबासिन इया आलारिन ख़ोंड़आ गे नम्है मझी नू तैयस। पर कहीं ना कहीं आदिवासी समाज इन्ना भटकरकी रई, कि इन्ना धर्म करम ती भटकरकी रई। से ले इन्ना एका सुंदर नम्है मझी नू एकले एकले प्रोग्राम ननर की होरमारिन ख़ोंड़ना की चूट नना हेलरका रअनर। अन्ने लेखा फिर भी इन्ना आदिवासी समाज एकजुट भी मा मना हेलरकी रई। एन इन्ना बआ चाहदन कि इन्ना एरा गे ख़क्खरई कि नम्है आदिवासी समाज नू नन्ना नन्ना जातिर आदिवासी समाज बनआ गे केतना जोर लगबाचका चिचका रअनर, पर कहीं न कहीं आदिवासी समाज इन्ना एकजुट मना गे, एकजुट मा मना हेलरका रअनर। कहीं न कहीं नम्है ती भूल चूक मंजकी रई होई, या कहीं न कहीं नम्है ती गलती मंजकी रई होई। हे आयो बगरो, नीम एरदर इन्ना कि एका लेखे नम्है मझी नू मनी बबस इन्ना एकले ए बग्गे कोहा बरा प्रोग्राम ननर की अपन पद्दा खेपा नू ख़ोंड़ना की चूट नंजस, पर कहीं न कहीं ई बग्गे खर्चा नन्नर की आ धर्मेस ती एम दुआ ननोम कि आस गे और दवले दवले लेखा ता धन कोजिन चिआ नेका, आस गे लूर बुद्धि अक्किल चिआ नेका, काहे कि इन्ना राव पद्दा गही अगुवाई ननर की इन्ना समाजन खड़ा नना की चूट नंजका रअदस। एन्ने लेखा हर पद्दा नू ओन्टे मला ओन्टे आगे तरा धर्म के करम नना गे बरना पड़ारो, ताकि इन्ना नाम कहीं न कहीं नशा मुक्त गही रअदत। इन्ना एरा गे ख़क्खरई कि एकसन नशा गही लत लगकी रई कि धर्म और करम गही जहाँ प्रोग्राम मनी असन ओन्टे हूँ आलर हूँ मा बरनर। और कहीं न कहीं एकसन ओन्ना मोख़ना रई, एकसन पार्टी साटी मनी, असन एरा गे ख़क्खरई कि बहुत दवले लेखे दम बहुत से ज्यादा ज्यादा भीड़ बरनर। इन्ना अख़ना गही जरूरी रई कि इन्ना धर्म करम नाम बदला हेलरका रअदत। एन्देरगे इन्ना कि नमन धर्मन करमन तेंगा गे नम्है मझी नू नम्है बबस उल्ला माख़ा दिन प्रतिदिन होरमी पद्दा पद्दा कालर की जगबगा हेलरका रअदस। आस गे इन्ना एमा गे साथ चिअना रई और हर पद्दा पद्दा नू आयो बबर गे साथ चलना रई। इन्ना एरा गे ख़क्खरई कि इन्ना नम्है समाज ता गुरु, नम्है समाज ता आलारिम नमन भड़कानर, एड़ो बेड़ो नन्नर। कहीं न कहीं नम्है आयो बगर गे इतना लूर बुद्धि अक्किल चइल बरई कि नम्है एड़ो बेड़ो नन्ना हेलरनर। हे आयो बगरो, नीम एकजुट बबस गने रअके, एन्देरगे कि इन्ना धर्म करम अगर आगे बढ़बाना रई और नम्है जिया कायन सुख शांति होना रई, एड़पा पल्लिन दव लेखे रअना रई, तो धर्म करम ती जुड़ना पड़ारो, काहे कि इन्ना धर्म करम ती मा जुड़रदत, से ले कहीं न कहीं नाम एड़ो एड़ो मंजका रअदत। इन्ना एरा गे ख़क्खरई कि एड़पा पल्ली नू बबस गने आयो गही मा पटई, आयो गने ख़द्दर गही मा पटई, एन्देरगे कि इन्ना नाम धर्म करम ती टुअर रअदत, पढ़ाई लिखाई ती कमजोर रअदत, समाज गही बारे नू मा अख़दत, से ले कहीं न कहीं नमा गे दव लूर बुद्धि अक्किल मा ख़क्खरई। से ले जेतना भी नीम बरदर और नीम भी पद्दा खेपा नू होरमारिन आयो बगरिन समटार के ओन्दर के आर भी धर्म कत्था, धर्म करम के कत्थन मेनर के आर भी दव लेखे चलरोर। हे आयो बगरो, नीम इन्ना इतना दवले लेखा रअदर कि इन्ना एरर के खजल खोचुर खाबेसा लग्गी, एन्देरगे कि इन्ना एका लेखे काम गही बेड़ा नू हूँ नीम इतना गेच्छा गेच्छा ती इसन समय चिचकर आयो ती धन्यवादन और आयो निमा गे और दव बुद्धि लूर चिअना लेखा, एन्देरगे कि इन्ना नेका गे धर्म गे कीड़ा रई, एका समाज गे कीड़ा रई, नेका गे एकासे नम्है आदिवासी समाज परदो अदी गे कीड़ा रई, आरिन अक्कुन समाज समाज नू कुद्दा कुद्दर की ख़ोंड़आ हेलरका रअनर, अक्कुन नम्है मझी नू एका लेखे नम्है बाबा अगुवा, नम्है बाबा अगुवा नना हेलरका रअदस बाबा चितरंजन, आर गे नमन साथ चिअना गही चूट नन्ना रई। एन्देरगे कि आयो बगरो, इन्ना एका लेखे भाई बहिन अपन एड़पा पल्लिन अम्बर की एकन बबस गही साथ चिआ लगनर, अन्ने लेखा नमन भी साथ चिअना रई। काहे कि एरा गे ख़क्खरा लगी कि नन्ना नन्ना आलर इसन बरनर और अपन अपन खाली पहचान कमनर और बबस ती अम्बर की चइल कानर और कहीं ना कहीं बरअर की आलारिन एड़ो बेड़ो नन्ना हेलरनर। हे आयो बगरो, नीम अदय ती भी बछरके, काहे कि इन्ना एड़ो बेड़ो ननर की एड़पा पल्लिन रोगे दुखे ती साधना चिन्नर। इन्ना नीम धरम करम नन्दर, निमा गे नेकय गने भी हिसगा पोटगा मल्ला नन्ना, निमा गे धर्मेस गने धर्म गही कत्थन जोड़ना रई, धर्मेस गही महबन पाड़ना रई। एन्देरगे इन्ना बाचका रई कि कुद्दोय ना बेद्दोय, ओक्कोय ना ख़क्खोय, एन्नेम लेखा धरम अड्डा नू कालोय, धरम गही कत्थन मेनोय, धरम गही जागृति मनो। नीम इसन बरचकर, निम्है गे शरीर चंगाई मंजकी केरकी रई अक्कुन। एन्देरगे के इन्ना एके दौले लेखा बबस नमन इसन एका दौले लेखा पूजा पाठ नन्ताचस और एका लेखे नमन प्रवचन के साथ एका दौले लेखा नम्है मझी नू बिनती प्रार्थना मंजा। बिनती प्रार्थना मन्ना ती होरमर गही एड़पा पल्ली दौले लेखा सुखे शांति मनी काली। हे आयो बगरो, निम्है ती आरजी रई कि नीम एकसन भी प्रोग्राम मनी, असन काम धंधा भी रई, तो जल्दी ती जल्दी ननर के नीम कालके के एरा गे ख़क्खरई कि ने ही धरम गही कीड़ा रअनर और आयो नेकय मइय्याँ सहाय मनी आरिम धरम अड्डा कानर। काहे कि इन्ना एरा नीम राम पद्दा गही एका लेखे व्यवस्था रई, इन्ना एतके कते सुंदर व्यवस्था कमचस मनीष बबस, मगर कहीं न कहीं इस्ता आलर ओन्टा हूँ मा एथरा गे ख़क्खरा रअनर। कहीं न कहीं आलर मइय्याँ धर्मेस ती विश्वास मल्ला, धर्मेस ती लगाव मल्ला, धर्मेस ती आस्था मल्ला। एन्ने लेखा नू एकासे नम्है समाज आगे बढ़रो, एकासे नम्है समाज ओन पिटरी नू ख़ोंड़ो। हे भाई बहिन बगरो, नीम जतई भी रअदर, धइन रअदर, और बबस गही संगे चिअदर, एन धइन बअदन और बहुत दौले बअदन। इन्ना नम्है मझी नू नम्है संगे संगे इन्ना चलरआ गे नम्है पद्दा तरती दो गो आयो बबा बरचर, इन्ना एरा गे बरचर कि एकासे नम्है समाज चलरई, एकासे धरम करम नन्नर, एकासे पूजा पाठ मनी बबस गही बअर की बरचर। आ आयो बगरिन बहुत धन्यवाद बअदन, ई सभा तरती भी धन्यवाद बअदन। एन्देरगे के इन्ना नीम बरचकर, नीम बरना उल्ला नू नीम दू चार गो और ओन्दरके और अपन अपन एड़पा पल्ली नू पद्दा खेप्पा नू नीम भी ख़ोंड़ना गही प्रयास ननके, ताकि एकजुट मनोर तबे कहीं न कहीं नम्है समाज बछरो, नम्है धरम बछरो, नम्है संस्कृति बछरो, नम्है होरमी चीज बछरो। हे आयो बगरो, नीम इन्ना छोटे छोटे ख़द्दर मइय्याँ धरम करम गही नीम चोट ननके आरिन प्रार्थना बिनती गही बारे नू तेंगके, ताकि आर इन्ना इज्जु इज्जु मा भटकरोर। हे आयो बगरो, इन्ना नम्है मझी नू दौले दौले लेखा बबर बरचकर रअनर, आर भी दौले लेखा कत्थन तेंगोर। इन्ना बअर की छोटे से नैन भजन टूड़र की अंत नना लगदन। जय धर्मेस। अरे सोने गही